बैठे तो सैं। ताऊ जी, राम राम। राम राम। लो, चा ले लो। ले भाई। भाई, इतनी वा ना करया करो तम, ये रोज का खर्चा, रोज आवां सां हम तो, तैं तो चा चीनी का खर्चा करे, न्यू कुकर काम चालेगा भाई? फिर के बात होगी ताऊ? भाई, थामी तो मेरे अपने हो। भाई, अपने तो सां, फिर न्यू सै भाई, खर्चा तेरे पे भी के कमाई सै, न्यू सै तू भी अपना काम सा ए काढै है भाई। ताऊ जी, थामने देख देख के तो म्हारे बालक संस्कार सीखे हैं, अर थम बाहर आगे बैठे हो ना, तो मन्ने न्यू लागे है अक मेरा घर भरया है। मन्ने बहुत आडल है थारी, थम रोज बैठे रहा करो, चा चीनी की कोई बात कोनी, थारे दिए दिन सैं। भाई, बहुत अच्छी बात, बढ़िया बालक पाल दिए, घणा मतलब संघर्ष करया तन्ने, दुख पाके भी मतलब इतना कामयाब होए सैं। भाई, भगवान तेरा भला करे रे, ये करदी रह तेरा अच्छे और अच्छा करे और करी जाइए। यो है आशीर्वाद बतेरा ताऊ। भगवान की दात है, तेरा सारा भला और सारे काम। बोल मार दियो, कप ले जाऊंगी मैं। अपना तो थोड़ी चाल्या कर भाई। ठीक सै भाई। न्यू पार ना पड़े। तमन्ना, न्यू पार ना पड़ेगी। तमन्ना, फेर रुक गई तै? कुकर मेडल ल्याओगी भाई? भाई, बस ये और हिम्मत ना है मेरी। आज तन्ने एक राउंड पहला ही फालतू मरवा दिया। अच्छा, एक राउंड फालतू है। बाबू के सपने थे, हाय, कि मेडल ल्याणा। मैं तो मेडल ना ल्या सक्या, थे तो ल्या सके है। के बात, वो सपने न्यू अधूरे रहेंगे के म्हारे? लागण तो लाग गया दीपक, तै तो ना गया था मेडल ल्याण, या भी कोनी जा। ये रहा सारा सौदा। चल घर। तमन्ना, देख ले, छोड़ गई मन्ने एकले। इस बारी रुकी थी। हाँ, योरी छोरी कसूती। रुक तो जा। एक पकड़ के दिखा। कौन से गम में डूब रहा है? तेरा भाई जीवै है इब। गम के होता भाई, तन्ने तो सारा बेरा है, मैं कोनी जी सकता उसके बिना। तो तेरे भाई ने तेरे तै न्यू भी कह रखी होगी कि इस दुनिया में जिस भी चीज पर तू हाथ धरेगा ना, वा चीज तेरी होगी। चीज तेरे खातर होगी भाई वा कोई, मेरे खातर तो मेरी दुनिया है। और मेरे खातर मेरी दुनिया तू है। मन्ने बस न्यू बता दे, वा कौन है? बस आंगली कर उसके ना, वा सिर्फ तेरी होगी। इब कोई फायदा कोनी भाई, इब आंगली कर ले चाहे पूरा हाथ कर ले, उसका ब्याह हो लिया इब तो। तो एड्रेस दे मेरे तै उनका, उसका लोगा नहीं रहेगा शाम तक। एड्रेस तो दे दूंगा भाई मैं तन्ने, पर उस तै किमे ना कहिए, कदे तू उस तै भी किमे सुना दे। तो फिर मेरी भी एक शर्त सै। बता, तेरी के शर्त है? उसने याद करके भूंडा मुंह करके मेरे आगे नहीं आओगा। अगर तन्ने या शर्त मंजूर है तो मैं कुछ ना कहूँ, ना तो उसने अर्थी पर शाम तक पहला लुटाऊंगा। मैं अपने भाई का ऐसा चेहरा नहीं देख सकता। मंजूर है भाई मन्ने तेरी शर्त। अर कड़े छोरियां के घाटे में रह गया, जिसने आंख भर के देख लेगा ना, वाए तेरी होगी। किसे में इतना दम कोनी अक जो म्हारी बात ने टाल दे। नू कोनी चाहिए मन्ने, नू तो नरी हांडे हैं, मन्ने बेरा है, पर मन्ने चाहिए तो वाए ने। तन्ने चाहिए भी वाए, अर मना भी करण लाग रहा है। कोनी समझे भाई तू। एक भाई की भाई ए समझ सके है, दुनिया में कोई और नहीं। बता मन्ने, तेरे भीतरले में के चाल रहा है? माँ, किमे जूझा कोना, थारा बहम हो रहा है, वो उम्र के गैल धोले बाल तो आवेंगे ना। ये छोटे छोटे धोले बाल है ना, ये कसूते लड़े बेटी। हाँ, तो ये लड़े है, मैं नू करूंगी, आज मेहंदी घोल दूंगी, फिर शाम ने मेहंदी लगा दूंगी थारे बालां में। ना, ये मन्ने को मेहंदा लाणा नहीं, धोले तो होंगे। फिर क्या हो गया माँ? बस तू तेल घाल दिया कर। माँ। आ गई बेटी? आ गई। ले, मेरी बेटी की सांस चढ़ गई। ये उरे क्यों बैठ गई? भीतर बैठ जा। और थक्या हारा आदमी कित बैठे है? पानी ले दूं? ना भाभी, पानी ना, थोड़ी देर में दूध ही पीऊंगी। है, दूध धरया है भीतर, और वो बादाम कूट के धर राखे, उनके मैं मिला लिए। थारे भाई ना आए? भाई तो कित काम जा रहा है, मैं तो अकेली आई हूँ स्टेडियम में। कित गए? मेरे नै बोले, "बेबे तू जा, और मन्ने किमे काम है।" नू के बता, अचानक छोड़ छोड़ जाया करो ओड छोरियां ने। मन्ने भी कोनी बता के गया। फिर के बात होगी, मैं अकेली आ गई तो? जाण की बात कोनी, फिर घर ते थारे गैल जावे है ना, तो थमने भी सही सलामत घर ने छोड़ के जानी चाहिए हो ना। नू थोड़ी आप काम लिकड़ के थम एकली भेज दी। ए बेटी, बेरा ना के काम हो गया होगा, बिना काम तो वो जा कोनी, तन्ने बेरा उसका। बेरा तो सही है, फिर भी। चलो, किमे काम गया होगा, आ जाएगा। कोई बात ना माँ, इन सारी बातां तो छोड़ो तम, और दो चार दिन में मेरे गेम है, उनकी तैयारी करो, जाना भी हमने। हाँ, तो कर देंगे ना, चले जाइयो। तैयारी भी गेले ले चालियो, मैं घूम आऊंगी, थम अपने गेम कर लियो। और हम के करोगे भाभी, परेशान होगे उड़े। क्यों, तेरी भाभी का के जी कोनी करे घूमण ने? घूम आओगी। जी तो करे, फिर एक आधा माणस घर ने भी चाहिए ना, भाई तो मेरे गेला चला जाएगा। तो जीजी, मैं मजाक करूँ, माँ ने एकली छोड़ के मैं भी किते ना जाऊँ, ठीक सै? ए बेटी, न्यू तो मन्ने बेरा है, तू अपणा घरां भी ना जाओ मन्ने छोड़ के, फिर मैं नाट जाऊँ ना, तो तेरे मन में न्यू होवे अक माँ साच्चे कोनी जाण देंदी होगी मन्ने। अच्छा, कोई बात कोनी, उरे धेल पे बैठे बतलाई जावांगे के। आ जाओ भीतर, चा बना दूं। चल, तू दूध पी लिए, मेरी खातर थोड़ी चा। सीधा करे। चल, मेरी बेटी के पायां के तेल मसलूंगी, आजा। ए, आजा। बहुत मेहनत करे मेरी बेटी, अपना बाबू का सपना पूरा करेगी मेरी लाडो। रुपये थोड़े हैं। थोड़े से? हाँ। तो फिर के हो गया? 1000-500 कम होंगे, के बिजली पड़े है? 1000-500 कम है, सारी गेड्डियां में तो नोट कम है। अरे तो फिर के मेहनत की कमाई सै या हराम की कमाई सै? हाँ तो? फिर के फर्क पड़े था, धर ले अपने। पड़े है, फर्क पड़े है। या जो तन्ने हराम की कमाई दिखे है ना, इसके पाछे बड़का का बहुत दिमाग चल रहा है, समझ्या? अरे यो घणा दिमाग ना चलाओ, यो घणा दिमाग खराब कर जाएगा। और दिमाग चलाना है सै तो दो छोरे कड़े से रहे, उनका नौकरी करा, बिस्सू नुआ ही कमाई ल्यावे, वो तो गिणा भी, ये तो हराम की कमाई सै, के गिणना है इसका? अच्छा। कम और ज्यादा। जिसकी माँ ने सारी उम्र गाम पर राज करया हो, उसके बालक टिप्पण ठा के फैक्ट्रियां में नौकरी करण जाएंगे। हैं? अरे वाह, तो थारा खून मुंह लाग रहा सै, क्यां ने मेहनत करोगे और क्यां ने कमा के ल्याओगे और क्यों नौकरी करोगे? एक बात गांठ बांध ले, जब पैसे पूरे नहीं पाए ना आगे तै, हाँ। तो हलक में हाथ दे के काढ़ जाणू हूँ मैं। हाँ, बस यो है, कर जाणा सै। अरे कोई भला काम भी कर ले। भलाई? भलाई तो मेरे खून में कोन्या। और ये जो दो छोरे हैं ना, ये बेरा नी क्यूकर मेरे ऊपर चले गए। तू इसा क्यों है? तू ना होया म्हारे किसा। अरे मैं क्यों बनूं थारा बरगा? भगवान ने भी जवाब देना पड़ेगा। और के बुरे कर्म करे और के अच्छे कर्म करे, ये बढ़िया बात ना है स्याणी। और स्याणे आदमी नू कहा करे सै, परम पिता परमात्मा तै बढ़ के किम्मे कोनी, ना तो यो धन, ना जमीन, ना बेटे, ना पोते। कौन से परम पिता परमात्मा की बात कर रहा है तू? अरे जिसने अपने ती जन्म दिया उसकी। जो मंदिरां में धक्के खाण पे भी ना मिलता, उस परम पिता की बात करे है के तू? मैं हूँ अपने बालकां का परम पिता। कह्या करे ना, अक माँ बाप तै बड्डा भगवान कोई नहीं होता, तो वो भगवान मैं हूँ। स्याणी, इतना घमंड अच्छा ना होंदा। घमंड तो रावण का भी ना रहा, जो सब क्यांए पर राज करया करदा। देख रावण तू के चीज है? देख, रावण ने न्यू बेरा था अक मेरा अंत अच्छा नहीं होना, फिर भी बुरे काम करने के छोड़े? करे ना। तो किसे किसे की किस्मत में होया करे, वो मौज लेना जाणै है, अंत की परवाह ना करता। अच्छा, उसका परिणाम क्या होया? खुद तो मरया है और सारा कुणबा ने मरवा गया। और सारा रिश्ते नात्यां नै मरवा गया। वो बहुत आगे की बात है, इतनी सोचदानी ना रखै। और ये जो रुपये हैं ना, ये आज के बाद पूरे आणे चाहिए। जब मेरे बेटे रुपये ल्याके धरै हैं ना आड़ै, एक रुपया भी कम ना होता। तो एक काम करया कर, तेरे बेटे पै मंगाया कर, अर के तू ले आया कर। फिर तू के करेगा? मैं के करूं? झाड़ू पोछा? झाड़ू पोछा? मैं तो घणे काम कर सकूं सूं, लेकिन तू करण भी दे। अरे जितने अच्छे काम करणा चाहवै, उस समय टांग अड़ा दे सै। तेरे बस का कुछ कोन्या, सब कुछ मन्नै ही करणा पड़ेगा। ये बताऊं के, यो हाथ का मैल हो सै, यो सदा ना चलै अर ना ऊपर जा। यो मैल मेरे हाथ में रहेगा। जो कर्म करेगी ना अच्छे। यो मैल मेरे हाथ में रहेगा और मैं इस मैल नै उतरण कोन्या दूं। मैं बहुत हलीमी तै बात कर रही हूँ, इसका मतलब यो कोन्या अक मैं बहुत अच्छी बीरबानी हूँ। रै तो मन्नै बेरा सै, 40 साल हो गए तन्नै, ना तो कदे मानी अर ना मानै, राम उतर के आ जा तो को मानन तू। गाड़ी कै लत्ता मार। चल, चल, आगे। लत्ता मार। गाड़ी का नौकर राख लिए अपना। सुनीता, ए सुनीता, सुनीता। हाँ माँ। नींद खुल गई? मन्नै सोची आड़े मुंह धुआ द्यूं, बाहर जाणा पड़ेगा, आंख मसलनी पड़ेंगी। हो गया ठीक? दो दिन तै छोरे घरां कोनी आ रे, कित हैं? तो माँ, मन्नै के बेरा, मन्नै थोड़ी ना बता के जावैं हैं। सही बात है, तन्नै बेरा नहीं पावै, क्योंकि तेरे ती तो कुछ कहते कोन्या, है ना? मैं तो फिर नाम नाम की हूँ माँ इस घर की बहू, और नाम नाम की हूँ धर्मपत्नी उसकी। मेरी कोई इज्जत कोन्या इस घर में। तो जगह बनानी पड़या करै, और तेरे में इतना दिमाग नहीं, फिर ऊपर तै शक्ल तेरी अच्छी नहीं, वो देख के ना बासी आण लाग जावैं हैं। सोच, जब तू भी अच्छी होंदी, तो छोरे आगै पाछै हांडै। इब कदर न्यू तो ना करते, उन्नै बेरा है, ऐरी गैरी नत्थू खैरी। और हाँ, एक बात और, जब तेरा बाप रुपये दे देता ना, तो तू क्यों आवै है? तन्नै ल्या के तो हमनै रुपये वसूले हैं। या बात तो बेरा होगी ना तन्नै? तो माँ, ईब तो इस घर में आ गई मैं, तो इस घर की बहू हूँ ना मैं ईब, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो। अच्छा, दिमाग काम ना करता, पर जुबान कैंची की तरियां चालण लागी तेरी। एक दिन कैंची लेकर और तेरी जुबान के छोटे छोटे, छोटे छोटे टूक कर दूं, फिर बेरा क्यूकर बोलेगी तू? तै, तै, तै। है ना? इज्जत तै और ऊंची आवाज तो मन्नै बिल्कुल भी पसंद कोन्या। बेरा होगा ना तन्नै? हाँ, तो जो सै, वा ए रह, कूड़ा है, कूड़ा बण के। कॉफी बना दे। इस घर में मेरी यही इज्जत है। बहू की तो कदर होएगी के, एक घर में नौकर होवै ना, उसनै भी थोड़ी इज्जत दी जा है। मेरी तो वा भी इज्जत कोन्या इस घर में। इब दिमाग में बात आवै कि सब कुछ खेल रुपये का हुआ है। अगर मेरा बाप धन दे देता तो मैं भी इस घर में मालकिन कुहाती, इस घर की बहू कुहाती। कोई इज्जत कोनी, बस काम करे जाओ डांगरां की तरियां और मार खाए जाओ इनकी। होगी तैयार? हाँ भाभी, हवा चाले माँ। माँ, तिलक मेरे भी कर दे। बेटा, तेरे पहला। के सुथरा लाग्या सूं, देख ले माँ, हैं? तेरे बिना के है बेटा? न्यू कह्या करें, जनेती तो उसकी माँ ही जाम दे, और धोले कपड़े पहरे थोड़ी जनेती होया करे। हाँ, सही कहा माँ। हैं? के करां, मेरा बेटा जिम्मेदारियां तले दब गया, नहीं तो बहुत तेज दिमाग था। पर कोई ना, तन्ने करया तो। आज भी तेज है माँ, पर वो जो दिमाग में जो तेजी थी ना, वो आज अपनी बाहण के ऊपर खर्च करी है। या ए तो बात कहूँ, तन्ने करया तो और इसने करया तो। टाइम गेल्या कई चीज बदल जाया करे, माहौल बदल जाया है, टाइम बदल जाया है। इब वो टाइम अलग था मेरा, इब मेरी बाहण का टाइम सै। तेरे बाबू का जीत के आओगी तो बात तो वा ए आ जाएगी उल्टी। या ए तो कहूँ, तेरे बाबू का सपना पूरा होगा। तू करो चाहे या करो, मन्ने पूरी भरोसा है मेरी बेटी पे, तेरे पे। ठीक है, बस। जावां। बेटी। बाट देखूंगी, गूंजे बनाए पाऊंगी, जल्दी से मेडल लिए। हैं? चल, तौली जा जा। चल, ठीक है। पहुंच के, हैं? हाँ। ठीक है, जय श्री श्याम। जय श्री श्याम। देख ले बेटी, दिन जांदे देर ना लागी। काल ताईं आंगण में सिणक लटकाए हांडे जांदी, अर आज मेरी बेटी मेडल जीत के ले आओगी। सही कहो हो माँ, अर मैं तो बस या दुआ करूँ हूँ कि बाबू ने जो सपना देख्या था ना, वो तमन्ना जरूर पूरा करे। ए बेटी, थारे बरग्यां का साथ सै, मैं तो न्यू कहूँ भाभी नणद न्यू ए प्यार बनाए राखियो, जिंदगी पूरी हो जाएगी। ले। इनकी तो आरती तार दी, भगवान की भी तार आओ जाके ना, मंदिर में जाण का टाइम हो रहा है। मेरे नाम का तो मेरी बहू और बेटा भगवान सै, इन तै पाछे और सब किमे। या बात कह के पाप ना। तमन्ना, तन्ने जो म्हारा सपना था ना, वो पूरा कर दिया है, देख ले। भाई, पूरा तो होणा ही था, मेहनत जो लाग रही थी सारे घर क्यां की। सारे घर क्यां की, तेरी थी, अक के मेरी थी? माँ ने के मेहनत करी है? माँ तो दूध भी दिया करदी, के गाळां दिया करदी अपणी दोनों ने। फेर ध्यान तो राख्या, के बेरा उसकी गाळां तै मोटिवेट हो के आप ही बणे। तू गाड़ी वाला। के बेरा भाई, माँ की गाळां तै मोटिवेट हो। तेरा पीछे हो ले। तो दिमाग में खराबी सै। बेरा कोनी कौन सै? बैक हो ले, बैक। चल ले, देख। अरे, के बात सै? अड्डा कौन जाते रे? समझ में नहीं आती। जब गाड़ी आन लाग रही है, हट्या कोन जा। फिर तन्ने दिखता कोनी, ट्रैक्टर आन लाग रहा है। कम बोल। साइड कोन दी जा। कम। ना तो। एक तो आंगली ना करे, मेरी भाण सै वा, ठीक सै? अच्छा, अच्छा, फिर तो तेरा बोलना बना है। अच्छा, बोलना पड़े है। आराम तै। ये पतरे, टायर भी कोनी आवे, न्यू सोचता कदे। हो! बस करे, यो हाथ तन्ने ठाया है। जे तेरी भाण ठावे ना, मजा ही न्यारा होवे। आराम तै रह जा अपनी औकात में। अच्छा, सै कौन तू? भाई, चल ले ना, क्यों इनके मुंह लागे है? ये तो बेहूदे अर बेशरम है। जान जागा। अरे मूत पी के आ रहे सै, छोड़ जान दे ना। अरे म्हारा खुशी का माहौल सै थोड़ा, हाँ, ना तो इब्बे देख ले तने, पर किम्मे कोनी। चल बैठ। खुशी का माहौल तो अपना भी हो गया भाई। खुशी तो हमने भी बहुत हुई है तेरी बेबे तै मिलकर। आ जा। हटाओ कोनी हटाओ इन्हें, ऊपर चढ़ाऊं? अरे हटा लेंगे। अपने गांव के हैं के? बेरा कड़ के हैं। बेरा कोनी आए के, गाम के सैं, बाहर के सैं। ले सरसम तो कढ़वा दी। माँ। माँ। हाँ। अरे। सरसम कढ़वा ली के? राम राम। सरसम कढ़वा ली। ये देख। माँ ना परा। हाँ, देख। अरे, मेरी बेटी। हम जीत गए माँ। सारा की मेहनत सफल होगी। बता माँ। इस मेडल की ना बहुत दिन तक बाट देखूं थी मैं। कदे तेरे पापा का सपना था कि मैं मेडल ल्याऊंगा। अर फिर उस पर जिम्मेदारी आ पड़ी। फिर उसने मन में न्यू सोची कि मेरा बेटा मेडल ल्याओगा। अर बात ना माँ, बेटा नहीं ल्याया तो बेटी लेके आई है। अर यो भी सपना यो है माँ बाप का कि आप खुद नहीं कर सके, हम बालक कर दे काम वो। बहुत सुथरा लगे बेटी तेरे गल में मेडल। आज मेरी जिंदगी सफल होगी। जे तेरा बाप जिंदा होंदा ना, तो पूरे गांव में न्यू तबाह मचा दे, मेरी बेटी मेडल ल्याई है, मेरी बेटी मेडल ल्याई है। अर साबत गाम का भंडारा करे, प्रसाद बांटदा फिरे। पर उसका नसीब में यो खुशी देखणी थी ए कोनी। दुनिया न्यू कहा करे, जो सोचे ना, वो कदे बणी कोनी। पर मेरा सपना पूरा हो गया आज। बस तो माँ। माँ, तो एक बात बता, उरे खड़े खड़े बात करेगी कि घर ने बैठाओगी? इब तो तने छाज भी लगाणा सै, जलेबी खावांगे सारे। भाभी कित सै मेरी? भाभी भीतर है। अर्जु ए! भाभी, मैं भीतर दिखा के आऊँ। जा भीतर जा, बात जा। के बात है, उदास क्यूकर बेटा? ना माँ, क्यां का उदास होवांगे, मैं तो राजी हो रहा सूं। अर खुशी में ना भावुक सा भी हो रहा सूं। खुशी इतनी हो रही है, उठे मेडल गल में दिख्या ना, मैं तो रोंगटे खड़े हो गए जमा भूंडी ढाल। अर सोचूं कि बोलूं के छोरी तै, अर के कहूँ। कहना के होता बेटा, या खुशी के छोटी अपनी खातर। हाँ। मेरे न्यू समझ में कोनी आंदी कि थमने के आशीर्वाद दूं, के बना के खुआऊं, क्यूकर इस खुशी ने थारा जाहिर करूं। माँ, तू न्यू कर, चूरमा बना ले अपने, बस सीधी बात सै। बस। देसी चूरमा हो ना, वो अच्छा हो अपना। देसी का देसी ही रह गया। जा, बना चूरमा। बना ले, ले बैग ले जा माँ। माँ का आगे क्यूकर जिक्रा करूं, के बात हुई है, के बात ना हुई। छोरी कदे जिक्रा करे, हालांकि नाट तो गया था उस समय, पर दीपक, बेरा तो पाड़ना पड़ेगा उसका। ढींगर सै कौन? प्रदीप कड़े गया? वो ठोस का है, कितका है, कितका ना सै, के सांग सै। सुनो के? सुनो हो? सुनो के? कित खो गए? मैं कितनी देर की बोलण लाग रही हूँ। आज बेरा माँ ने के करया मेरे गेल्या। एक दम आवाज दी अर मैं बाहर गई ना, जब पाणी मारा मेरे मुंह पर। यो कौन सा तरीका है बात करण का? कोई काम था तो मेरे ते बता देती। मैं थारे ते बात करण लाग रही हूँ। दे बोलते हो तो इसमें थप्पड़ मारण की कौन सी बात होगी? जो बात करना चाहूंगी वह भी ना बता सकती के मैं इबे? जब मैं तेरे तै बात करना ही नहीं चाहता, मैं तेरे तै बोलना ही नहीं चाहता, तो क्यों सिर पे चढ़ रही है? थम किसी बात करण लाग रहे हो जी? मेरे तै बात ना करोगे तो और किस तै बात करोगे? घर आली हूँ आखिरकार थारी, और मेरा हक है थार पे। सारा दुख सुख थार ते ना बताऊंगी तो किस ते बताऊंगी? ना तो मैं तन्नै घर आली मानता अर ना तेरे पे को मेरा हक। ठीक सै, न्यू मत भूल, तेरा बाप पीसे ले रहा था मेरे पे, जब ले रहा हूँ तन्नै आड़ै। आगी समझ में? तो ये तो थारी घरआली हूँ ना। तू नहीं है मेरे घरआली। मेरे घरआली तो जो बनेगी ना, उसने मैं देख आया। मतलब कहना क्या चाहो हो थम? मतलब न्यू कहना चाहूँ हूँ मैं, अक मेरे एक लड़की पसंद आ गई और उससे मैं शादी करूँगा, तो तू बीच में इंटरफेयर मत करया कर। तन्ने मैं अपने पाँ की जूती नहीं समझता, ठीक है? तो नू थोड़ी ना होया करे, ब्याह तो मेरा गेल्या हो रहा है इब। इब पहली ब्याह हो रहा है तो इसा थोड़ी ना उसका दूसरा ब्याह हो जाएगा। दूसरा भी होगा, तीसरा भी होगा, चौथा भी होगा। जितना मेरा मन कहेगा ना, मैं उतने ब्याह करूंगा। इसका मतलब क्यों? थारा ही चलेगी ना? हाँ, मेरी ये तो वो ही काम होगा ना इस घर में तो। वो ही होगा, और ना मन्ने को रोक सकता, क्योंकि हम अपनी मर्जी के खुद मालिक हैं। इतना भी ना होना चाहिए, थोड़ा बहुत रहम करना चाहिए इंसान ने। तू सिखाओगी? तू सिखाओगी मन्ने? मैं सिखाती कोना, मैं तो बताने लग रही हूँ। जब ब्याह हो रहा है तो जरूरी थोड़ी ना कि दूसरी। एक शब्द और काढ दे, कुछ भी बोल दे। थारा क्या असर पड़ा है? मैं खुजाड़े दा। सुनी कोनी? सुनी कोनी? बनेगी। माँ, एक छोरी पसंद आ गई, उस गेल्या ब्याह करना है, पर समस्या एक है, मन्ने नहीं लगता उनके घर के मान जाएंगे। फिर हमने क्यां ने मनाने हैं उनके घर के? हमने आज ताईं वो काम करया है के? किसे के मनाया तै, किसे के मान्या तै? हम अपनी मर्जी के खुद मालिक सां। हम जो फैसला लेवांगे ना, वो कोई मानो और चाहे ना मानो, हम तो लेवांगे। रे डूब के मर जाओ, के बात करण लाग रहे सो? अरे ब्याह था सै, थोड़ी बहुत शर्म कर ले। और तू इसकी मेर लेण लाग रही सै, है बेहूदी। देख, जिनके भैंस हो ना, वह भी थैली का दूध पीवे हैं। तू कौन सा गलत काम करे है? और फिर एक, दो, तीन, चार ब्याह तो म्हारा फर्ज बना है। अच्छा, 10 ब्याह करवा दे ना। है क्यों? थैली का दूध पीवे से, शिक्षा दे से। अरे माँ बाप बढ़िया शिक्षा दिया करे बालक ने, और तू उल्टी पट्टी पे डालण लाग रही है। मेरे बालक मेरे जिसे हैं, वह न्यू चाहवे हैं अक म्हारी माँ जो कहवे ना, वो अच्छा कहवे है, तो तू बीच में ना बोले ना, तो फायदे में रहेगा। क्यों एनर्जी वेस्ट करे है? खा पी और पड़ बैठक में, यो ही काम है तेरा। जितना मुंह खोलेगा, उतना ही गंदा बोलेगा। और मेरे बालक मन्ने बहुत प्यारे हैं, जो ये कहेंगे ना, मैं उस काम में इनका साथ दूंगी। किसी ने अच्छा लागो, किसी ने बुरा लागो, सर्टिफिकेट थोड़ी ना लेवांगे किसी ने। अरे अच्छा, अरे बढ़िया काम करता हो जी साथ दिया करे से, और उल्टा काम करता हो जी रोकना चाहिए बालक। अरे बेटा, यो काम नहीं करया करे से, कौन सा बढ़िया काम करण लाग रहा से यो? बाबू, तन्ने अच्छी ढाला बेरा है ना, अक मन्ने ऊंची आवाज में बात सुनना बिल्कुल पसंद नहीं है, मेरी माँ के अलावा। अरे दुख पावेगा तू भी और तेरी माँ भी। अरे नाज खा से बेटा, नू तो सोच ले सही के सै अर गलत के सै, या तो उल्टी पट्टी पे डाल ला छोरे ने कह दी ना ऊंची आवाज पसंद कोन्या। हाँ। तो जरूरी है बोलना? तमने तो मैं घर में भी पसंद कोनी, काढ दो, मार दो धक्के मेरे। यो काम शुभ कद करेगा? कद करेगा है, क्यों डुब्बोड़ी? बात सुन, उनके घर क्यां ने इतनी दहशत दिखा दे, अक उनका फड़फड़ी हो जा, वो डर ज्या, इतना रुतबा कायम कर दे, अक हाँ, हम कोई चीज हाँ। अरे एक बात और बताऊं, राम भी राजी है, बारिश गेर दी तेरे ब्याह तै। रे बावली लुगाई, राम राजी कोनी, राम तो न्यू कह सै तेरे डूबण के काम से। बात सुन, एकला कोन जाणा, तेरी गेला तेरी माँ जाएगी, तीन पाँच होई ना, तो मैं संभालूंगी। ठीक से वर्मा, मैं तन्ने बता दूंगा कद अर क्यूकर चलना है। अरे एक दिन दुख पाओगे दोनों माँ बेटा, और सर पै हाथ धर के रोओगे, अक बाबू ठीक कहा करदा। छोरा समझ जाए भी, कुछ है नहीं समझ रहा, सारे उल्टे काम। अर या रांड करवाण लाग रही से, अर टिंगर का भी अक्कल कोनी, तू के करण लाग रहा से, बेरा कोनी, भगवान के बनेगी के ना। हट जा। राम राम भाभी। ओह, सॉरी, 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 साले। ओ यार, कंफ्यूज हो गया मैं तो। मेरे तो समझ में कोनी आण लाग रही, अक रिश्ता पहले का बरतूं, अक बाद का। मेरे कहने का मतलब है। हो कौन? मैं? ईब तो मैं थारे खातर अनजान हूँ, लेकिन बहुत जल्दी रिश्तेदार ना, बटेऊ बन जाऊंगा थारा। ये अनाप शनाप बकणी बंद करो, और मैं ना जानती थम कौन हो। माथा खाण की जरूरत ना है, राह नाप ल्यो। ठीक से? रास्ता नापता नापता तो मैं आड़े तई आ गया। अरे इतना गुस्सा तो होण आली साली का बने भी है, कोई दिक्कत आली बात कोनी। उतरे भूत, उतरे के? कौन जीजा अर कौन साला हेली? लिकड़ जा, ना हाड़ तुड़वा दियाना ने बाहर नहीं लगाऊंगी। मजाक अच्छा था। और ये रिश्ते है ना बनाने की जरूरत ना हराम के। मेरे बारे में तू जानती कोन्या, बाकी बहुत जल्दी जान जाएगी। तू भी ना जानता म्हारा बारा में कि हम कौन हाँ, ठीक से? और तेरे बरग्या के बारा में जानने की मन्ने जरूरत कोनी। लिकड़ ले उरा तै, ना गली में आया है, सोहनी तरिया ना जा पाओगा। पैरा पै आया है ना, पैरा पर चल्या जा। इतने की तो इज्जत मैं थारी राखूं हूँ। ईब तो जा हूँ, लेकिन बहुत जल्दी आऊंगा इस सिर पर सेहरा बांध के और उसने लेके जाऊंगा। पैर कट जाएंगे उस दिन, जिस दिन तू आओगा। देखेंगे, म्हारे पैरां ने काटणिया धरती पर कौन पैदा हो गया। देख लेंगे। बता दे, कौन है वो छोरा कुर्ते पजामे आला? तन्ने बेरा आज उसने मेरे तै आके के के अनाप शनाप कही है? अक मैं उसकी साला हेली लागू हूँ और वो मेरा ननदेव बनेगा और वो तन्ने ब्याह के ले जाएगा। मन्ने भी तेरा भाई का भी घर ना आ लिया? वो बाड़ा में आ लिया। भाभी, तू प्यार तो नहीं करो उससे? ना, ना, किसी बावली बात करो, मैं तो उसने जानती भी कोनी। भाई और मैं उस दिन मेडल ना लेके आए थे, वो हमने रास्ता में मिल गया था और अपने ट्रैक्टर का आगे गाड़ी अड़ा दी उसने। फिर भाई की उसकी बहसबाजी होगी, पर वो मेरे कानी नू घूर घूर के देखा था, भाई ने उसका थप्पड़ मार दिया। तो फिर नू बोला, कि यो थप्पड़ तेरी भाण मारती ना तो बहुत अच्छा हो जाता। बस यही बात हुई थी। फिर भाई ने बोला, "चाल बेबे, ये तो घटिया माणस है।" मन्ने कुछ ठीक ना लग रहा था मन्ने, अर मन्ने वो छोरा भी भोला ना लगा। तो इतनी बड़ी बात भी ना थी, बस छोटी मोटी कहानी हुई थी या तो, फिर घर तक आण का तो कोई मतलब ही ना बने भाभी। बेबे, उसने जब तक मेरे तै या बात कही है ना कि वो इन्ने पहरां तै सेहरा बांध के आओगा, मेरे या चीज बर्दाश्त कोनी हो रही। मन्ने अपनी चालती में उसतै बहुत गाली दी है, और मन्ने ना लागता वो मानने वाला आदमी है। और मैं तेरा भाई का आगे जाके किस मुंह तै बात करूं, के कहूं मैं उसने? भाभी, भाई तै तो बात करनी पड़ेगी तन्ने। जब वो घर तक आ लिया और इतनी बड़ी बड़ी बात बोल के गया है तो कुछ भी हो सके है। मैं ना चाहूँ मेरी गैल कोई अनहोनी होवे। तू डरे ना, हिम्मत रख, मैं करूँगी तेरा भाई तै बात, ठीक सै? हाँ। पर तू घर तै बाहर ना जाइए। ना, ना, मैं किते कोनी जाऊँ। ठीक सै, तू ध्यान रख अपना, है? और किसे का आगे जिक्रा ना करिए, माँ का आगे भी नहीं, ठीक? तो कदे वो गैल तो आप भी ना रहो और गैल तो आ जाओ और फिर माँ उसने बिठा ले फिर। ऐसा कुछ कोनी हो। ठीक सै। देख्या देख्या था फिल्मां में, अक नू छोरी पसंद आ जाए, ठा ले जा हैं, मारते हैं, काटते हैं, अपहरण हो जाए, पर अड़े तो सच में भी होण लाग रहा है नुए। हे भगवान, जिसा हमने देख्या उसा किमे ना होवे, बस गलतफहमी हो गया। उस दिन तो बड़े हाथ चलावै था, थप्पड़ भी मारा था मेरा। अरे हाथ छुड़वा दे, इब्बे देख लूंगा। चला ना हाथ, चला। संजय भाई, यो बड़े हाथ चलावै था, इसका इसा काम कर दे, यो पायां पर नहीं चाल पावै खुद के। तेरे तो मन्ने कही थी, अगर जो चीज म्हारा पसंद आ जाए ना, हम उसने हर कीमत पर हासिल कर कर छोड़ा करें, पर तेरा समझ में कोनी आई। मार, मार। ठीक कह दसो तू, इके पां तोड़ेंगे। इसे तोड़ेंगे। साइड में लेना आगे पैर के। गिर। गिर, गिर, गिर। दाओ। देखिए, ये प्योदे भी बाळकां की तरियां पाळने पड़े हैं। कितने दिन में हरया भरया होया है। माँ। हाँ भाई। यो तो हरया भरया ठीक सै। हाँ। एक नै और हरया भरया कराया। किसने? उसने। अच्छा। दोनों पां तोड़ आया हूँ मैं। यो काम तने बढ़िया कर दिया। इब चलण जोगा तो रहा नहीं। ना, अपने पां पर नहीं चल सकता। उस दिन हाथ पकड़ा था मेरा, आज पां तोड़ के बदला ले लिया है। सही करया। इब तो तू बहू के स्वागत की तैयारी कर। अरे बड़ी बेसब्री तै इंतजार है उस घड़ी का रे, कद तेरी गेल्या चालूं अर तू बंदड़ा बन के चाल अर मैं बंदड़े की माँ, अर फेर बहू नै ल्यावां ब्याह, ठीक ना? तो सपना तेरा बहुत जल्दी पूरा होने वाला है माँ। बस। बहुत अच्छे संस्कार देण लाग रहे हो माँ, और बहुत अच्छी शिक्षा देण लाग रहे हो अपने बेटे तै। थोड़ी बहुत शर्म कोना रह रही थारे दोनों माँ बेटा का? इतना थोड़ी ना होया करे माँ, थोड़ी बहुत तो रहम कर लिया करो। अगर अपना स्वार्थ खातर थम कुछ भी करना तैयार हो जाओ हो। भाई। बोल लेने दे थोड़ी। किसी की जिंदगी के साथ नू खेलना भी अच्छी बात ना है। भगवान देखा है, कम से कम इंसान तै नहीं तो भगवान तै तो डर लियो। अब थारे गैल के सलूक होगा। भाई। पर थम तो दोनों चीकड़े गड़े हो, कितना ही कह लो चाहे, ऊपर का तसल जा सारी बात है। किसी ने कुछ नहीं थापते थम, सब कुछ रुपया ही नहीं होंदा माँ। भाई। ज्यादा होण लाग रहा है। ज्यादा के कह दी? बात की बात कह दी तो ज्यादा हो जा है, बोल भी ना सकती के मैं? नौकरानी थोड़ी ना हूँ इस घर में, ब्याह राखी हूँ मैं, बहू हूँ। इतना तो हक बनता होगा ना मेरा भी बोलने का। मुर्गा फड़फड़ावै ना तो भाई न्यू सोच लो, अक वो न्यू कहे, के तो मन्ने न्यून कर दियो, के न्यून कर दियो। इब तू देख ले तो हो गया तेरा, और रह गया के मैं? हैं? जो बात बोली उन पर असर हो गया। आराम तै, आराम तै, इतना भी, इतना भी गज्जा है। बोलिए, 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 बोल। समझ में आती? राक्षस हाँ मैं। खून पिया करे, मेरा होगा। इसमें कित रह रहा है? तू भी कड़ा मुंह मारा है। आटा कट्टा देख। पहले दिन तेरे तै न्यू बताई थी, अपने काम दा काम राखिए, म्हारे बीच में इंटरफेयर मत करिए। पर ना, अरे हम इतने शांत हैं, इतने शांत रहना इतनी शांति तो काम पर जालिम दुनिया हमने रहने तो कोन देती। बेटा, इतना करड़ा क्यों पकड़ा है? टूट जाएगी किते ते। काम करण जोगी भी ना रहो। कड़े दर्द हुआ है? दर्द हुआ है इसका? कड़े दर्द हुआ है? दर्द हुआ तो फिर इसकी जुबान क्यूकर चालै है भाई? कुछ भी ना कहो यार, कुछ ना कहो। जे आज के बाद बोलगी ना, इतने टुकड़े कर दूंगा, बेरा भी नहीं लगेगा। और इस बगड़ में दफनावांगे, किते बाहर जाने की जरूरत कोन्या। एक बार तो सोचण आले मजबूर हो जाएंगे। भाजगी, अक मार दी, और गई तो गई कड़े? आसमान खा गया अक धरती निगल गई? धरती ने कोई खोद के देखा कोन्या। और इतना खोदेगा, इतना उसमें सिर्फ आंतड़ी आंतड़ी पाऊंगी और मांस मूस ना पावे किमे। आ जा रे। बाबू, मैं तन्ने कित फंसा दी। ये दोनों माँ बेटे राक्षस हैं, इनका किते दया धर्म कोना। ये अपना स्वार्थ खातर कुछ भी करण नै तैयार हैं, इंसान नै मार भी सके हैं ये। पर मैं कुण सा कुआं में पड़ूं, मैं कित लिकड़ जाऊं, कित जाऊं? लिकड़ ले। बात समझ। वो हम देख लेंगे के गलत है, हम सोच लेंगे। क्या करना मन्ने? ना माँ, नहीं, नहीं, बहू है मेरी। ला भाई, आ गए। भाई! ए! भाई! मेरी बात सुणे, एक एक गोली जाएगी पार के, समझ गई? खड़ी हो। चुप, चुप। अच्छा? कह तो चुपचाप फेरे ले ले। सुण। तीनवां आड़े मार दूंगा। भटका दे इन्ने। कोनी लेंदी फेरे। खड़ी हो। अरे ओ मंत्र संतर मैं बोलूं के? माँ। ये मंत्र हों थे, मागनी के फेरे ले लिए बतेरे हैं। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तगाजा कर रे। माँ, सात फेरे हो गए। चलो। तीनां में तो कच्चा काम रह जा, पूरे सात लिए, मन्ने के आगे ब्याह करना है। माँ, इन्ने नुए छोड़ूं के कदा? ना, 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 ना। ए माँ। कत्ल नहीं अच्छे काम में। ए मारी, सुण इब। इससे कर दो भारी ने साक्षी मान के, अर मैं इसने अपनी पत्नी के रूप में स्वीकार करूँ हूँ। चलो इब आशीर्वाद ले माँ का। जिंती रह, सौभाग्यवती भव, दूधो नहाओ, पुत्तो फलो, भगवान थारी जोड़ी बनाए रखे। आशीर्वाद तो दे दो। अरे उसकी टांगां तो टूट रही सै, बड्डा है, ले ले आशीर्वाद। हाँ। आशीर्वाद दो जी। अरे के कह थी? अक इसा कौन हो गया जो इसके लिए ब्याह करेगा? इसा मेरा बेटा हो गया। तेरे स्यामी। भाई, कर ना खड़ी इसने, चल अपना। पकड़ा। चल। काटे, काटे। कोनी उठे। ईब फेरे हो लिए। तुम जो कहोगे वही करूंगी मैं। आगो तो आगो। बैठ गाड़ी में। चाले। तमन्ना, तमन्ना, आज बेटे, पकड़ हाथ। रुक जाओ। अरे के करण लाग रहे सो, भगवान ते डर लो। क्यों किसे की पराई जाई ने दुख देण लाग रहे हो? आ खुशी का माहौल है, शुभ काम है, टांग ना अड़ावे। माँ। हाँ। एक और आ गई। सौतन का स्वागत नहीं करोगे क्या? थाली ल्यार ते की? हाँ, बड्डी बेबे है तेरी। तन्ने के सोची, अक मेरा बेटा ईसा है तो एकला होगा, पर है या ही इब्बे। दूसरी तू है। हाँ। अरे इस तै पाछे कोनी ल्यावै और, मैं कह दूंगी ना ल्याइए और। माँ, थारे दोनों माँ बेटा थोड़ी बहुत भी शर्म ना रह रही के? क्यों किसी बिरानी जाई की खराब माटी करण लाग रहे हो? के कसूर है इसका? भाई, राबड़ी न्यू कह मन्ने दांदा गेल्या खा ल्यो। तो इन दांदा ने तोड़ द्यां तो, है कि नहीं? थाली लिया। जाई दी समझ में कोनी आई तेरे। स्याणी। मैं न्यू कहूँ, होठां कै चेपी लगा ले, स्याणी बिना स्याणी आड़े हो जाएगी। बहुत टेम है तेरा मेरा बतलाण का, फिर बतला लिए। इब इस काम ने होण दे। चलो रे, भीतर चलो। अति नहीं करया करे सै। क्या का शुभ सै, सारे एक से और ऐसे। बेबे, तू भी मिल रही है ना इनके साथ? तेरे होंदे आनी इसका ब्याह क्यूकर हो गया? तू नाटी कोनी के? तन्ने मेरी जिंदगी क्यों बर्बाद करवा दी? बेबे, मेरी कोई गलती कोना, अर ना मैं इनके साथ मिल रही। झूठ बोले है तू। एक पत्नी के होंदे आनी इंसान दूसरी शादी ना कर सके है। या कानून के खिलाफ है। जरूर तन्ने हाँ भरी होगी, तेरी मर्जी तै होया होगा सब किमे। तो देख, मेरे कानी देख, मन्ने किस हालत में लेके आए हैं। अर तू के सोचे है, मेरे घरक्यां ने राजी खुशी विदा करी हूँ मैं? ना, मेरा भाई, भाभी, माँ, सारे बांध के घेर राखे हैं। बेरा ना किसे ने खोले भी होंगे कि ना, किसी ने संभाले भी है कि ना, के हालत होगी उनकी। मेरे भाई तो बेचारा अपाहिज है। एक काम कर, तू चुप हो जा। जिस तरह तेरे घरक्यां की हालत इसी है ना, सेम मेरे घरक्यां की भी यही हालत। मैं भी तेरी तरियां आ रही हूँ। मेरे बाबू कभी ये रुपये मांगे थे, मन्ने भी उठा के ल्या रहे। पर हाँ, इस घर की बहू कुहाऊं थी, पर इब तेरे आए पाछे इस घर की बहू कोन्या, पर तेरे आए पाछे मैं एक सौतन कुहाऊंगी। मेरी इस घर में कोई इज्जत कोन्या बेबे, सारे घर की ठोकरां पर राखें, रोटी भी सुख शांति तै ना खाण देते। अर तन्ने के लागे, मन्ने मना ना करे, मन्ने पैर भी पकड़े थे, पर मार पीट के चले गए थे। ना माने मेरी बात भी ये। जै याए बात सै, तो तू मेरा दुख समझ सके है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू मन्ने आड़े तै निकालण की तैयारी कर दे, मेरी मदद कर दे प्लीज। बेबे, या बात तो सोची भी ना। इस घर में इंसान आ सके है, पर जाण के दरवाजे हमेशा बंद हो जा। पर हाँ, मैं तेरी मदद कर सकूँ हूँ, क्योंकि तू आड़े रहोगी ना, तो मेरा घर तो उजड़ गया ना। बेशक मैं उसकी पत्नी ना हूँ, उसकी नजरां में कोन्या, पर मेरा घर बस तो रहा ना। मैं रह के तू चली जाएगी तो मेरा घर बस जाएगा। चली जाऊंगी, मैं कोनी रहना चाहूँ आड़े, मैं जाना चाहूँ हूँ। बस तू मन्ने क्यूकर न क्यूकर निकाल दे आड़े तै। ठीक है, मैं पूरी कोशिश करूंगी तन्ने इस घर तै काढण की, पर जब तक मैं ना कहूँ ना, तू कुछ नहीं कहेगी, ना कुछ बोलेगी, ठीक है? आराम तै रही जाइए, इनने थोड़ा बहुत भी भनक नहीं पड़नी चाहिए कि मैं आई थी और मैंने कुछ बात बताई है, ठीक है? तू चुप हो जा, रो मत, मैं कुछ खाण का ल्या के दे दूँ तेरे ती, फिर बात करूँ आके दोबारा, ठीक है? सारी सरनी आली हो जा, तळै पाणी चल्या सै। माँ, थम उरै सा निकल आ गई, थारा बेटा बंदूक लेके गया। कित गया? तमन्ना के सासरे। हे बेटी। न्यू बोल्या, आज मैं मेरी भाण ने लेके आऊंगा। इस छोरे ने भी बेरा कोनी के खून सवार हो जाए एक मिनट में। मसां तो ठीक होया, चालण जोगा होया है। हैं? इस बिना के है अपना? के करां इबे? मेरा तो जी बैठा जा रहा है माँ। बेरा कोना के होगा, वे घणे बढ़िया आदमी कोनी, थमने बेरा वे कितने गंदे आदमी, वे कुछ भी कर सके हैं। और तमन्ना ने ब्याह तो बहुत दिन हो लिए ना, बहुत घणे दिन हो लिए। इब जाण का के फायदा? अगर उसने दुख होता या किमे और बात होती तो वो आ सके थी ना। शांति राख बेटी, मन्ने तो न्यू सोच लिया था कि बेटी ब्याहनी तो थी, कुकर ब्याही गई हो, लपेटी तो ले गई, भाज के तो ना गई, ब्याह के तो ले गए घर तै, किमे भी हो चाहे। पर इब इस छोरे का के करूं? इस छोरे का तो बेरा कोनी माँ, के अनहोनी होगी, मन्ने कुछ ठीक कोनी लागता। पहले गया था, देख ले तू, के कर दिया, कित के मारया था इसके, मसां तो ठीक होया चालण जोगा, कदे उस डॉक्टर के, कदे उस डॉक्टर के। इब मैं किसने भेजूंगा? आस पड़ोस में कोई भी कोनी, ना कोई अपना ऐसा साथ देने। किमे हो गया तो क्यांकर लागेंगे माँ? बेटी, न्यू ना करे तू, बस तू ही मेरी हिम्मत है। जे तू न्यू बोलण लाग जाए तो मैं क्यां के सहारे जीऊंगी? तू न्यू देख, कितने दुख ओटे हमने, कितनी मेहनत करी है, किस किस के ताने सहे हैं, हैं? अरे। कितना हंसता खेलता परिवार था ना माँ, अरे एकदम तै के दुख के पहाड़ टूटे हैं। मालिक का भरोसा कोनी, कद कौन सा लागे दिन। बेरा ना आपां ने किसे का के बिगाड़ा था, के बुरा करया है। बेटी, मन्ने मेरी जिंदगी में कदे सूने डांगर के लाकड़ी ना मारी, पर ना कदे तेरे बाबू ने बुरा करया, पर न्यू तो मेरे भी समझ में ना आवे कि ये दिन क्यूकर आ गए, किसका सांस सेध गया म्हारे घर ने। अच्छा नहीं होया जो कदे लोग न्यू कहा करदे, सुई तै लेके सतीर तई फलानी चीज दीपक होर के पाओगी। अर आज दीपक होर के घर कानी कोई जाके भी ना देख। जिसी अपने में बनी ना माँ, इसी किसी में नहीं बननी चाहिए। मैं बस हमेशा यही दुआ करूंगी। किल्ला भी ठेके लेण तै नाट गए रघुवीर होर के, न्यू बोले ना थारा, और किसे ने दे दो। स्याणी, इब भी सुधर जा, ये अच्छे काम ना थारे जो करण लाग रहे सो। ये बात सुण सुण के मेरे कान पक गए। 40 साल हो गए ये बात सुण सुण के ना, ये मेरा दिमाग कति ठाडा भर गया। मत करया कर इसी बात। तो मैं सही कहण लाग रहा सूं। सो माड़े! सो माड़े! सो माड़े! सो माड़े! हरामजादे। भाई! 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 सो माड़े, सो माड़े, उठ बेटा। ये भाई दिखे तने? अरे मेरे के लिए क्या कर रहा तने? वा कोन दिखे थी उस टाइम पे तने? अरे मैं भी किसी का भाई था, हाँ मेरी भी कोई बाहण थी। इसकी सजा तन्ने जरूर मिलेगी, अर इब्बे मिलेगी। संजय! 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 सुनो के? संजय! उठ। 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 तू न्यू ना जा सकता। तेरी माँ का बहन है, उठ। उठ ले। अरमान। उठ ले ना संजय। उठ ले बेटा। कौन सा है, कोनी उठाई दो। इनने जिसा करया था ना, उन कर्मा की सजा इन दोनों ने मिल गई सै। सजा तो देना चाहूँ तो इसका बाप ने भी और इसकी माँ ने भी। इब के रोवे माँ, या सारी गलती तेरी है। वो क्या करेंगे, जिसा करोगे ना, उसा ए भरोगे। आज अपनी आंख्यां आगे दोनों बेटे खो दिए ने। के मिला हमने? अरमान! अरे पड़ गई होगी तेरे कालजे में ठंडक, करवा दी कुणबा घाणी। देख ले, मैं कहूँ था, सौ बर नाट्या, अर रहण दो, रहण दो, अरे बुरे काम ना करो, लेकिन तने एक नहीं सुनी, ना इन छोरे ने सुनी। अर सैनी, अति जिसने भी करी सै ना, उसका नुए नाश होया सै, नुए वंश मिट्या सै, अर तेरा ही वंश मिट गया, रावण का वंश मिट गया, दुर्योधन का मिट गया, कंस का मिट गया। अर एक बात और बताऊं, दीवा में तेल घाल लेना तो चांदना करया करे सै, लेकिन हद तै ज्यादा अगर तेल दीवा में घाल देना तो वो भी बुझ जाया करे सै। आज तेरे भी ये दो लाल कुल के दीपक बुझ गए सै। ही रोई जा, मत्थे में हाथ धर के ने, और करी जा पछतावा। तो के गलत करया था मन्ने? अरे अपने बालकां के बारे में सब माँ सोचे, अक वो जो चीज मांगे वो उसने मिलनी चाहिए। पर माँ, इतना भी नहीं सोचा करे, उसकी जान चली जा। सब माँ भला सोचे हैं, पर तने कुछ ज्यादा ही भला सोच लिया ना, जब तो आज पड़ गए ना ये, मरे पड़े ना आज, ये सिर्फ तेरी वजह से। मेरी वजह से मेरे बेटे मर गए। सब कुछ अड़ै रह गया माँ, सब कुछ अड़ै। मेरी वजह से मर गए मेरे बेटे। उठ, तूने कहा था, मैं तन्ने छोड़ के किते कोनी जाऊं। उठ ले। मरवा मरवा दिए माँ, तन्ने मरवा दिए, ये तेरे लालच ने मरवा दिए। ये रपिये ना, ये छाती पर धर के नाच लिए, ये ना होवे उल्टे। कर दिया नाश माँ, कोई तो नाश करया करे, पर तन्ने तो सत्यानाश कर दिया। अर घमंड, अर रुपया उरै रह जा सै। अर एक दिन घमंड टूटै भी सै माणस का, आज तेरा टूट गया। अर इननै तो सजा मिल गई, लेकिन भगवान तन्नै भी सजा देगा, तन्नै नरक में भी जगह नहीं मिलेगी। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।